हेलो, जोहार। निमा गे एंगा कत्था मेंदरा लगी रई? एंगा लग्गी कि निमा गे एंगा कत्था मेंदरा लगी रई। लेकिन अन्ती एकासे बाचका कत्था लेखा, अन्ने लेखा बआ अंड़सकन, जमा अंड़सका होरमा कुँड़ुख़ारिन, होरमा भैया बगारिन, बहिन बगारिन, होरमारिन अउर लगदन जोहार मुजरा नन्दन। जोक उल्ला नू नेट गही बरना बरी, एग्जाम मन्ना बरी कुँड़ुख़ गही, जे कुँड़ुख़ गही जे एग्जाम मनी, जे अइय्या नू आद कुँड़ुख़ नामे ती मल मना दरा, आद ट्राइबल एंड रीजनल लैंग्वेज नू, रीजनल लैंग्वेज एंड लिटरेचर मनी। इय्या नू यूजीसी नेट नू सब्जेक्ट कोड जे मनी, आद 70 मनी। अरा इय्या नू हर चान नू एंड़ बेड़ा नू मनी। ओन्टा हनी जून नू मनी, जून जुलाई नू, मखले दिसंबर नू मनी। दिसंबर ता जे एग्जाम रई अद अक्कुन गुट्ठी मला मंजकी रई, अरा ईद हनी फरवरी नू मना लगी रई। अरा ई जे एग्जाम रई, ईद 21 तारीख गही मनो कुँड़ुख़र गही। तो कुँड़ुख़र गही जे एग्जाम मनो, अदिगे तैयारी नन्ना रई, अरा एदना रई। तो इदी गही बग्गे तो अक्कुन कमआ पोल्लकादन, लेकिन प्रैक्टिस नन्ता लक्कादन। इदी ती ईद अख़तारो कालो इन्ना ता नू कि मेन्ता जे रई आद एकासे एकासे बरई। तो इदी गही कत्था रई, 100 ठो हनी मेन्ता बरो, अरा मेन्ता जे रई आद चाजना लेखा मनी। अरा इय्या नू जे नग गोटंग जे उत्तरा चिचका रओ, अइय्या ती ओन्टा चाजना दरा टिक नन्ना रई। ऑनलाइन ई जे जितना भी एग्जाम मनो, आद ऑनलाइन मनो, अरा इदी गही जे रई, कंप्यूटर बेस्ड नू मनो, काला दरा सेंटर मनो, अरा नीम एडमिट कार्ड डाउनलोड नंजका होचका दरा होते, अरा अन्ने लेखा कत्था कुन मनो। तो इदिन एरोत अन्ती, अरा ओन्टा कत्था तेंगोन, ऑनलाइन नीम टेस्ट गही हूँ प्रैक्टिस नना ओंगदर, एकासे नन्ना रई, इदी गही एन ख़ोख़ा नू तेंगतोन। अरा अक्कुन ता जे मेन्ता रओ, अदी ती निमा गे अंदाजा लग्गो कालो कि नेट नू मेन्ता एकासे बरओ। अरा ओन्टा कत्था तेंगोन एन, अक्कुन गुट्ठी जे कत्था मना लगिया, जे मैट्रिक, इंटर, अरा जे बीए गुट्ठी ता जे कत्था मनी मेन्ता गुट्ठी तेंगा गुट्ठी लक्कन कत्था मना लगिया। तो अइय्या नू जे मेन्ता जे रआ लगिया, आद कुँड़ुख़ नू बरआ लगिया। पहें ई नेट गही एग्जाम नू एन्ने लेखा मला मनो। अरा मेन्ता जे रई आद हुरमी हिन्दी नू बरओ। इदिन अख़ा काला। एन्देर कि ढेर बग्गे जे पेपर रई, जे हनी सेमेस्टर, सेमेस्टर वाइज जे एग्जाम चिचकादर, अइय्या नू ढेर बग्गे मेन्ता जे बरआ लगिया, आद हिन्दी नू दिम बरआ लगिया। एन्देर कि ढेर बग्गे बचना टूड़ना रई। कुँड़ुख़र गही कत्था जे कुँड़ुख़ नू मल बचआ दरा, नन्ना हिन्दी नू हूँ बचना रई। तो अन्ने लेखा दिम इसन हूँ मेन्ता बरओ। अरा एन्ने लेखा मला अक्कुन जैसे एकासे एकला हनी संथाली लेखा नमा हूँ डिपार्टमेंट अलग मनो कालो, डिपार्टमेंट अलग मंजा केरकी रई। अरा इय्या नू यूजीसी नेट नू जुदाम हनी सब्जेक्ट कोड ख़क्खरो कालो, होले कुँड़ुख़ गही जुदाम मेन्ता बरओ। अक्कुन जे रई नौ भाषा मिलाय के ओन्टा पेपर मनी यूजीसी नेट नू, ख़ने ओन्टा मेन्ता दिम होरमर ती मेन्नर, ख़ने मिलाय जुलाय के हिन्दी नू दिम बरई। लेकिन अन्ती एरोत एन्देर एन्देर बरई, एकासे बरई, इदिन तेंगते कालोत। अरा एन्देर आंकी मनो होले नीम कमेंट गुट्ठी नन्ते कालके। लेकिन अन्ती ने ने अंड़सकादर, के मंजू बखला, जूली मिंज, एड़पन्ती लगे। हुरमी ती मुन्द मेन्ता जे रई, मेना लक्कादन, आद रई ईद डिस्क्रिप्टिव एंथ्रोपोलॉजी ऑफ बंगाल के लेखक कौन है? ई मेन्ता जे रई, ई मेन्ता जे हन्ने एन्ने लेखा जे रई मेन्ना नू लग्गिया कि कुँड़ुख़ गे नेट में एग्जाम मना लक्की रई, अरा जे मेन्ता जे रई आद हिन्दी नू बरआ लक्की रई। तो एन्ने लेखा कत्था मला, ने एमए नना लक्कनर, आर अख़आ लक्कनर, ने नेट एग्जाम नू मल ओक्कनर, आर इदिन हूँ अख़ा काला कि मेन्ता जे रई आद हिन्दी नू दिम बरओ, अरा जे मेन्ना कहे कि नौ भाषा मिलाय के दिम मेन्ता मेन्नर ख़ने हिन्दी नू बरई। तेरा, अरे, इया नू ऑप्शन हुरमी नू ग, ग, ग एकासे मंजा केरा। अच्छा ले, कोनो कत्था मला। जरा सा गलती मंजा केरकी रई, ऑप्शन हुरमी गुसन ग, ग, ग टूड़रा केरकी रई, अन्ने लेखा कत्था मला, ले इदिन सुधरादन दी चिदन। ठीक रई। तो एन्ने लेखा कत्था रई। तो इदी गे हनी ऑप्शन जे रई, क नू रई हनी ऑप्शन डाल्टन, ख नू रई कर्नल सेरवेल, ग नू रई लेथेम, अरा ऑप्शन घ जे रई ओमेली। तो तेंगा ओंगदर इया नू एन्दरा बरओ। तेंगा अन्ती एकासे मनो ऑप्शन ए, ए। ऑप्शन सही रई, इदी गही जे टूड़ुस रअदस आस डाल्टन रअदस आस। ठीक रई। इया नू दिम, पुथी नू दिम चिच्चका रई कि बंगाल नू रऊ आबुर कुँड़ुख़, मने जेत्ता जतियर रअनर, आर गही एकासे रहन सहन ओन्ना मोख़ना रई, अरा एका एका जतियर रअनर, अरा जतियर गही जे रई कत्था इया नू दिम नंजका रई। ठीक रई? अक्कुन एरदत पुना बरना पुना मेन्तन एरदत। जाति विज्ञान किस विषय का अध्ययन है? तो तेंगा ओंगदर इया नू जाति विज्ञान एन्दरा गे हनी रई, एन्दरा गे इया नू बचना टूड़ना मनी। ऑप्शन क जाति, ऑप्शन ख समाज, ऑप्शन ग पुरातत्व, ऑप्शन घ अर्थ। तेंगा ओंगदर इया नू एन्दरा मनो। तो जाति विज्ञान नू मेन्ना ती दिम अख़तारी काली कि जाति विज्ञान नू जाति गही दिम कत्था मनी। एकादिन हनी अंग्रेजी नू एथनोलॉजी हूँ बअनर। तो इदी गही जे उत्तरा जे मनो आद क जाति दिम मनो। ठीक रई? सही सही उत्तरा दिम बरआ लगी रई होरमर गही। ठीक रई। तो इदी गही जे उत्तरा रई जे रई आद रई जाति। एन्दरा रई? इदी गही जाति विज्ञान नू जाति गही कत्था मनी। एन्दरा मनी? जाति गही कत्था मनी, जाति एकासे एकासे ने ने जातियर रअनर, एकासे जातियर रअनर आर गही ओन्ना मोख़ना उज्जना बिज्जना एकासे रई, ई कत्था जाति विज्ञान नू मनी। ख़ने इदी कत्था बआ लगदत जाति विज्ञान नू जाति गही अध्ययन मनी। तो इदी मंजा जाति विज्ञान में जातियों का अध्ययन किया जाता है। ठीक रई? पुना मेन्ता तरा बरोत। सरना कहाँ अवस्थित रहता है? ऑप्शन क गांव के अंदर, ऑप्शन ख जंगल के अंदर, ऑप्शन ग शहर के अंदर, ऑप्शन घ इनमें से कहीं नहीं। एन्दरा मनो? तेंगा निकिरी कमेंट। अच्छा, बरआ लगी रई। सरना कहाँ अवस्थित रहता है? तो जमा होरमर दिम अख़दर कुँड़ुख़र दिम, सरना एकसन मनी? एकसन मनी? अख़दर दिम, ईद जे मनी पद्दा गही उल्ला तरा मनी। पद्दा नू दिम मनी ईद, एकसन मनो, पद्दा नू दिम मनी। पद्दा नू अम्बा दरा तो मल मनी एकसन। तो इदी मंजा केरा इदी गही उत्तरा जे रई, सरना जे रई, आद पद्दा गही उल्ला तरा मनी, है ना? पद्दा नू मनी। तो इदी गही उत्तरा मनो कालो, सरना कहाँ अवस्थित रहता है? सरना गांव के अंदर रहता है। ठीक रई? पुना मेन्ता तरा कालोत। सरना कहाँ अवस्थित रहता है? सरना गांव के अंदर रहता है। अच्छा, इदी अक्कुन रई, पुना मेन्ता, जाति विज्ञान के अध्ययन से किस प्रकार के ज्ञान की वृद्धि होती है? ऑप्शन क, प्राचीन इतिहास की, ऑप्शन ख, आधुनिक इतिहास की, ऑप्शन ग, मानव संस्कृति की, ऑप्शन घ, मानव कला की। तो तेंगा ओंगदर, जाति विज्ञान जे रई, जमा नीम अख़आ लक्कादर, एमए नू जे रई ओन्टा पेपर दे रई जाति विज्ञान, ठीक रई, जे बचना टोड़ना रई, तो जाति विज्ञान की कत्था दिम अइय्या नू पूरा हनी रई, एथनोलॉजी नू जे पेपर जे रई, अइय्या नू बचना टोड़ना रई। इदिन एंथ्रोपोलॉजी नू हूँ बचना टोड़नर, इसलिए ईद बड़ा महबगर मेन्ता रई, एन्ने लेखा मेन्ता बरआ ओंगे। तो एरोत एन्दरा मनो, इदी गही हूँ ऑप्शन एन्दरा मना ओंगी। तो फिर से दोहराना चाहिए, जाति विज्ञान के अध्ययन से किस प्रकार के ज्ञान की वृद्धि होती है? जाति विज्ञान में हम लोग जानते हैं कि जाति विज्ञान में जातियों का अध्ययन होता है। तो जातियों का अध्ययन होता है, तो जाति माने मानव का अध्ययन होता है। तो क्या होगा इसमें? मानवों का अध्ययन होगा। तो हो जाएगा प्राचीन इतिहास की नहीं, आधुनिक इतिहास की नहीं, मानव संस्कृति की। तो इसका उत्तर हो जाएगा, इदी उत्तरा जे मनो, आद मनो जाति विज्ञान नू मानव संस्कृति गही कत्था मनी, अरा अदिगही नू पत्त नू बचना अरा टोड़ना मनी। ठीक रई? कुन नाम कालोत? शब्द शक्ति का क्या अभिप्राय है? बअना कत्था मंजा, शब्द शक्ति ती एन्दरा मनी, शब्द शक्ति एन्दरा तली, इदी ती एन्दरा कत्था उरखी, इदिन इदिन तेंगना रई। क अभिधा, ख व्यंजना, ग लक्षणा, घ उपरोक्त तीनों। एन्दरा मनो तेंगा। तो शब्द शक्ति एन्दरा मनी, शब्द जे रई बक जे मंजा, अदी कत्था ती एन्दरा एन्दरा अर्थ उरखा ओंगी। अदी गही ताकत एबगा रई, अदिन इदी तेंगना रई कि आद शब्द शक्ति जे मंजा केरा, बक की जे पुधा मंजा केरा, अदी ती एन्दरा अर्थ उरखी। एन्दरा अभिधा मनी, कि व्यंजना मनी, कि लक्षणा मनी, कि उपरोक्त तीनों मनी। तो शब्द शक्ति नू जे रई, अबड़ा हुरमी कत्था बरई काली। अदी ती कोनो विशेष कत्था हूँ उरखी काली शब्द गही ती, अरा अदी ती व्याख्या हूँ मनी काली, अरा एकादी गही हूँ बक ती लक्षण हूँ मनी, तो अदिन शब्द ती दी एदा ओंगदत, लक्षण ती हूँ नाम एदत, एकासे बअदत, आस तो अड्डो लेखा रअदस। तो अड्डो लेखा रअदस, तो शब्द बक तो रई अड्डो लेखा, लेकिन अड्डो तो मल रअदस, माने आद लक्षण जे रई अड्डो गही एकदम बेवकूफ मनर अन्ने लेखा, एकदम सीधा साधा अन्ने लेखा दिम कत्था एसर ती लक्षणा हूँ मनी काली। तो बआ ओंगदत नाम कि शब्द शक्ति ती, शब्द शक्ति गही अभिप्राय जे रई, उइद हुरमी जमा ती दिम मना ओंगी। तो इदी गही ऑप्शन घ मनो कालो उक्त तीनों। नेखा नेखा बरचकी रई? बढ़िया रई, बढ़िया बरआ लगी संजय उराँव, D। Manju बाखला, D। ठीक रई, दौ तिनिम चिआ लक्कदर। ठीक रई? अच्छा। और रई पुना मेन्ता रई, मातृभाषा की शिक्षा किस स्थान से शुरू होती है? बक कत्था रई, अख़आ लक्कदर, ऑप्शन क स्कूल से, ऑप्शन ख परिवार से, ऑप्शन ग पड़ोस से, ऑप्शन घ परदेस से। मातृभाषा, कुन जो कुल्ला नू बरना बरी, एन्दरा कत्था बओत अक्कुन, बरना बरी, एन्दरा बरना बरी। अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस मनाबओ रई। ठीक रई। आद इकला मनो अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस, आद 21 फरवरी गही मनो। तो मातृभाषा गही कत्था मंजा केरा, अयंग कत्था जे बअदत नाम, अयंग भाखा जे बअदत नाम, जे कत्था मंजा केरा, अन्ने लेखा अदिन मातृभाषा बअदत। तो मातृभाषा नाम एका जोत अख़दत, तो अयंग गही कत्था नाम एकसन अख़दत, अयंग ती अख़दत, तो अयंग एकसन रई, अयंग एड़पा नू मनी, कि स्कूल नू मनी, कि नन्ना राज्य नू मनी। तो ईद जे कत्था मंजा केरा, अयंग एकसन रओ, अयंग एड़पा नू मनी। तो एड़पा एकाद हिके, ते एड़पा परिवार रई। ठीक रई? तो इदी कत्था मंजा केरा, ने ने चिचका रअनर सही सही उत्तरा तेंगा। मल एथरा लगी रई का निमा गे? अच्छा, चलो, कोई बात मला, कोई हनी रिस्पॉन्स मल बरआ लगी रई, अन्नु शायद लेटेंसी मना लगी रई, देरी मना लगी रई। मातृभाषा गही कत्था जे मनी, आद एड़पा ती मनी, अर्थात बअना कत्था मंजा परिवार से। मातृभाषा माँ की भाषा होती है, वह भाषा जो हम अपनी माँ से सीखते हैं। माँ हमारे घर में रहती है, माँ जिससे हमसे बात करती है और हम लोग उसी से फिर घर परिवार के लोग बात करते हैं। फिर सहृदयी जो हमारे जैसे लोग हैं, उन्हीं से बात करते हैं। तो मातृभाषा हम कहाँ से सीखते हैं? परिवार से सीखते हैं। ठीक है, तो इसका उत्तर होना चाहिए, मातृभाषा की शिक्षा कहाँ से शुरू होती है? परिवार से। देखते हैं क्या है इसका उत्तर। इसका उत्तर है परिवार से। तो मातृभाषा की शिक्षा कहाँ से मिलती है? परिवार से। अयंग भाखा गही कत्था एका जोत उरखी, एकसन ख़क्खरई अयंग भाखा, आद नमा गे एड़पा नू ख़क्खरई, तो आद रई परिवार ती। लगे अन्ती दव दव कत्था नेखा नेखा अंड़सिया भाई। B, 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 Shyam Oraon, प्रसाद उराँव, मंजू बखला, जूली मिंज। हाँ, होरमर अंड़सिया केरा एरा। बाचकम तो जरा सा लेटेंसी मनी, एन जे कत्था नन्दन, निम्हा बरना नू जरा सा जोक गाड़ी लग्गी काली। ठीक रई? हाँ, ओन्टा कत्था तेंगोन, मुंजो ना बेड़ा नू तेंगोन, कि निमा गे ऑनलाइन प्रैक्टिस नना, तेकस प्रैक्टिस नना ओंगदर, अन्ने लेखा कत्था एन तेंगोन एन, अरा एरोन। अच्छा, लगे पुना मेन्ता तरा कालोत। हिंदी साहित्य पर स्वतंत्रता आंदोलन के समय किस वाद का सर्वाधिक प्रभाव पड़ा? ठीक रई, एका कत्था रई, क, मार्क्सवाद, ऑप्शन ख, अधिनायकवाद, ऑप्शन ग, गांधीवाद, ऑप्शन घ, समाजवाद। ठीक रई? तो एन्दरा मनो तेंगा अन्ती नीम, निमा गे एकाद हुरमी ती दव लग्गिया। तेंगा ओंगदर। हिंदी साहित्य पर स्वतंत्रता आंदोलन के समय किस वाद का सर्वाधिक प्रभाव पड़ा? अर्थात कौन सा ऐसा वाद था जिस पर हिंदी साहित्य पर सबसे ज़्यादा प्रभाव पड़ा? हिंदी साहित्य जो स्वतंत्रता से पूर्व उभर के आया, हिंदी साहित्य बहुत तेजी से उभरा। तो हिंदी साहित्य ने अपने समय के परिदृश्य को बहुत संजो कर रखा और उसने अच्छे से बताया कि क्या चल रहा है और हमें क्या करना है। हिंदी साहित्य ने लोगों को जोड़ने का काम किया और हिंदी साहित्य ने सबों में चेतना का भी विकास किया। एन्ने लेखा कत्था रई, तो नम्है राजी नू जे रई नन्ना नन्ना ढेरे बग्गे कत्था रई, तो ढेरी बग्गे कत्था हनी मनी, तो ने ने एकसन हनी एन्दरा ख़क्खरई, मला ख़क्खरई, तो होरमा तंग्हा तंग्हा भाखा नू घोखते केरर, अरा नम्है जे, क्या कहते हैं, स्वतंत्रता आंदोलन मना लगी, अदी ती मुन्द जे रहचा, अंग्रेजर गे राजी रहचा, त अंग्रेजी नू बग्गे कत्था मना लगी, अदी ती मुन्द मुगल गे रहचा, त आर गे मुगल गर गे कत्था जे रहचा, उर्दू रहचा, अदी गे बड़ा प्रभाव रहचा। अरा हिंदी जे रहचा, जमा आलर अख़ा लगियर, ख़ने अदी ती कत्था होरमा जोड़ते केरर। तो अइय्या नू जे हिंदी साहित्य नू जे टूड़ा बचा लगियर, तो आर गे जे कत्था घोख जे रहचा, आद एकस रहचा। आर गे घोख नू नेखा घोख हुरमी ती बग्गे बरचा। एन्ने लेखा कत्था मनी, होरमर एन्देर चिआ लक्कनर उत्तर, C, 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 C। ठीक रई, जूली मिंज, प्रसाद उराँव, मंजू बाखला, CC। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ओन्टा कत्था रई जे एन एदा बेद्दन निमन, जा काला जरा सा बस इजा काला, एंगा ख़क्खरी काली होले निमा गे एन एददन एन। जा काला जरा सा वेट नना, जरा सा, जरा सा, जरा सा। ओहो हो हो। बहुत बढ़िया कत्था रई। ओन्टा मातृभाषा की कत्था बरचा केरा, सिलेबस नू मल बरओ, पहें ओन्टा बरचकी रई, तो कत्था उरखा ख़ने ओन्टा घोखन की निमन एन एदोन चिओन, निमा अगर कत्था बओर होले, बा होले, एन्ने लेखा एददन चिदन, एदा बेद्दोन एन। एन्देर बअदर, एदोन ओन्टा कत्था। तो रहचा अन्ती। एरा ओन्टा कत्था रई, ओन्टा कविता जे रई सर्वदयाल सक्सेनस गही रई, ई कत्था एन बओन एन सिलेबस नू मल्ला, लेकिन एन्ने लेखा कत्था बआ लगदन, थोड़ा सा अनुमति मनो, ओन्टा कत्था अइय्या निमा सन बओन। ठीक रई? तो ओन्टा कत्था जे रई, इदिन मेना लोहा, कत्था जे रई, गोली खाकर एक के मुंह से निकला राम, दूसरे के मुंह से निकला माओ, लेकिन तीसरे के मुंह से निकला आलू। पोस्टमार्टम की रिपोर्ट है, पहले दो के पेट भरे हुए थे। कत्था मेनो, एकसन तेंगके। ठीक रई, कत्था टी मनुन, इदी गही जे उत्तरा जे रहचा रई, आद रई गांधीवाद। श्याम उराँव बआ लगदस, जून 2022 का क्वेश्चन आंसर। मंजू बाखला जी, जूली मिंज, श्याम उराँव C, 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 C। Era 2022 ता तो एन मल एरकादन एन, जून 2022 ता मल एरकादन क्वेश्चन आद एकासे रई। लेकिन इबड़ा क्वेश्चन जे रई बरचकी रई, बरी मेन्ता नू। एन मल एरकादन एन 2022 ता। पहें ईद बरचकी रई, ई मेन्ता जे रई, ईद एंगा लगे 12-13 नू एन्ने लेखा बरचकी रई, ई मेन्ता। ठीक रई? 22 ता जून ता बाद मल एरकादन, इसलिए मल बआ ओंगदन कि आद अजगो ता दिम रई। हो सके ईद बरचका मनो। एन्देरगे कि मेन्ता जे रई, खास तौर पे TRL नू, आद रिपीट मनी, एन्ने लेखा रई। ठीक रई? तो बहुत बढ़िया रई। श्याम नीन तेंगकय कि 2022 नू मेन्ता बरचकी रई, तो अख़ा कला कि इदी गही इम्पोर्टेंस एबगा रई। ठीक रई? बहुत बहुत धन्यवाद। क्वेश्चन रिपीट मनी, अन्ने हूँ एन अन्ने क्वेश्चन चिचकादन, रिपीट ती दिम नंजका चिचकादन, जे बरचकी रई अन्ने लेखा नू दिम चिचका दिम रअदन निमा गे। ठीक रई? लेगे अन्ती पुना मेन्ता तरा अंड़सोत। साहित्य का प्रधान गुण क्या होना चाहिए? ठीक रई? साहित्य का प्रधान गुण क्या होना चाहिए? ऑप्शन क संवेदनशीलता, ऑप्शन ख संवेदनहीनता, ऑप्शन ग चिंतनशीलता, ऑप्शन घ कुछ नहीं। एरा साहित्य नू जे रई, अइय्या नू टूड़ना नू जे रई एन्दरा हूँ मना ओंगी। हुरमी चीज मनी। चिंतनशीलता हूँ मनी, संवेदनहीनता हूँ मनी, संवेदनशीलता हूँ मनी, हुरमी चीज मनी। और इदी ती अम्बा दरा हूँ और ढेर बग्गे कत्था मना ओंगी। पहें इय्या नू जे रई कत्था बाचका रई कि इबड़ा सब नू जो चिचका रई, अइय्या नू एन्दरा गही हुरमी ती बग्गे महबा रई। एरा चिंतन मल मनो होले एकासे टूड़तारो। साइंस की रिसर्च पेपर जे मनी, अइय्या नू खूब बग्गे चिंतन मनी। अरा जे सरकार की जो कत्था जे मनी या व्यापार की जे हन्नी मनी, स्टैटिस्टिक्स मनी, डेटा मनी, अइय्या नू संवेदनहीनता मनी, अइय्या नू कोई संवेदन मल मनी। तो एन्दरा आद साहित्य हिके? अरा संवेदनशीलता जे कत्था जे रई, एकाद एका बारी एमा दव लग्गी। एका अइय्या नू लग्गी कि मला ई जे कत्था बआ लक्कनर, अरा टूड़का रअनर, आ कत्था एंग्है तली, एंग्है एड़पा ता कत्था तली। एन एकन घोखआ लक्का रअदन, अन्नेम असन हूँ घोखआ लक्कनर, अन्नेम आर तेंगा लक्कनर। त लग्गी कि ई जे कत्था बअनर, ईद एंग्है जिया ता कत्था रई, ईद एंग्है उल्ला ता कत्था रई, लग्गी कि एंग्है कत्था रई, अरा एंग्है एड़पा ता कत्था रई। अरा एन्ने लेखा हूँ लग्गी कि अरे, नन्नस गही दुख नू खिलपायत ई बग्गे रई, अरा नम्है मझी नू एन्ने खिलपायत हूँ मना ओंगी, होले चींख़ा हेलरदत नाम। अरा एका एका बारी नाम अलख़दत हूँ। त इदिंग रई संवेदना जे रई, कत्था जे रई, नम्है आर गही मझी ता ईद हुरमी ती बग्गे प्रधान रई। त इदी गही उत्तरा मन्ना चाहिए संवेदनशीलता। उत्तरा सही रई, ढेर आलर गही बरचकी रई, सही सही। श्याम उराँव, जून 2022 का क्वेश्चन भी करवा दो। मेरे पास अभी नहीं है, होगा तो मैं करा दूंगा, ठीक है, खोज के करा दूंगा। और के मंजू बखला C, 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 Birendra Oraon C, C, के मंजू बखला A। आप लोगों के पास क्वेश्चन मिलेगा, जो लोग लिखेंगे इस बार, तो प्लीज हमको कमेंट करके भेजिएगा, हम भी देख लेंगे। इस बार तो हम एग्जाम नहीं दे रहे हैं, इस बार क्या देंगे, जरूरत ही नहीं है हमको, तो इसलिए मैं नहीं दे रहा हूँ एग्जाम। एन मल चिआ लक्कदन, लेकिन पहें निमा सन क्वेश्चन उठी बरी होले नीम तइके, एन्दरा नाम अइय्या नू डिस्कस कत्था नना ओंगदत, कि एन्दरा मन्ना ची, एकासे मन्ना ची, मेन्ना की कत्था लेवल एन्दरा रई, एन्दरा बआ बेद्दनर, अन्ने लेखा कत्था। ओन्टा मेन्ता ती दिम नाम घोखा दरा ढेर बग्गे मेन्ता हूँ नाम कमआ ओंगदत। तो एन्ने लेखा रई कि पच्चा जे मेन्ता रई, अदिन हूँ घोखके, अन्ने लेखा ओन्टा मेन्ता ती ढेर बग्गे कत्था उरखी, अन्ने लेखा कत्था हूँ मना ओंगे। ठीक रई, बहुत बहुत धन्यवाद। नीम बचचका टूड़का रअदर और याद हूँ हिकदर, इदी के लिए। ठीक रई, अगवारदत अक्कुन। पुना मेन्ता तरा कादत। कहानी और उपन्यास के अंतर के संबंध में कौन सी उक्ति सही नहीं है? कत्था रई ऑप्शन क, कहानी जीवन की एक झलक है। ऑप्शन ख, उपन्यास जीवन की विस्तृत व्याख्या है। ऑप्शन ग, कहानी उपन्यास की अग्रजा है। ऑप्शन घ, उपन्यास सामान्यतः संक्षिप्त होता है। कत्था रई बआ लक्कनर जे खीरी जे रई, अरा जे उपन्यास रई, माने कहानी और उपन्यास नू एन्दरा अंतर मनी, अरा एकाद उक्ति सही मल्ला। तो कत्था बरओ, ऑप्शन क नू जे बाचका रई, कहानी जीवन की एक झलक है। झलक की कत्था मंजा केरा, एकअम चे ओन बेड़ा नू जे एरदत, अरा इथरी काली, अदिन इदी कत्था बआ लक्कदत। एकासे नाम पेल्लोन एरदत, ओन बेड़ा नू एरदत, दरा अख़दत, अरे, पेल्लो तो बड़ा बढ़िया दौ रई। कत्था आदिम का कत्था मंजा केरा, पेल्लो कोड़े एथरा लक्की रई। पहें पेल्लो गही एड़पा नू एन्दरा मना लक्की रई, अरा अदी गही जिया उल्ला नू एन्दरा रई, इदिन नाम बल्ला लक्कदत। त आद कत्था मल मना लगी। पेल्लो गही एन्ने लेखा मला, पेल्लो जे उज्जा लक्की रई, ऐ चान चंदो गुट्ठी आद उज्जकी रई, अरा अदी संगे कत्था मंजकी रई, आ कत्था मल अख़ा लक्कदत। बस अदिन एरकत दरा अदिन अख़ा लक्कदत कि हाँ, अरा इदे मगा नाम कत्था बआ लक्कदत कि आद सुन्दरा ही रई। त ईद मंजा केरा झलक। त खीरी जे रई जीवन गही ओन्टा झलक, माने नाम उज्जना बिज्जना गही ओन्टा सन्नी कोना कत्था रई। त इदिन कत्था बआ लक्कदत कि बआ लक्कनर खीरी जिरी नम्है जिनगी उज्जना गही ओन्टा सन्नी कोना कत्था बआ लगी रई। ती कहानी सही रई। कहानी इदिंग रई। ढेर बा कहानी जे रई, ढेर बा कत्था मने कि हुरमी कत्था मल तेंगा दरा ओन्टा सन्नी कोना कत्था हूँ तेंगी। ओन बेड़ा ता हूँ मना ओंगी, एड़ बेड़ा ता हूँ मना ओंगी, ओन रोज ता हूँ मना ओंगी, ओन चंदो ती हूँ मना ओंगी। जब इदिंग परदा हेलरी धीरे धीरे कत्था मना लगी तो कुन्दरना ते लेके मुंजरना गूटी, खेना गूटी ते कत्था जब मना हेलरी, ढेर कोहाँ मनी काली, ढेर कत्था मनी काली, होले आद खीरी खीरी मल रई काली। आ कहानी कहानी मल रई काली, होले आ कहानी मनी काली उपन्यास। तो कत्था जे B नू बआ लक्का ख नू तेंगना, उपन्यास जीवन की विस्तृत व्याख्या है। अदिन कत्था रई, खीरी नू जिंदगी की सन्नी कोना कत्था मना लक्की रई, जब ढेर बग्गे कत्था मना हेलरी, अब बड़ा तिखड़ा तिखड़ा तेंगा लक्कनर कत्थन, होले आद खीरी खीरी मल रई काली, आद उपन्यास मनी काली। ठीक रई? तो एन्ने लेखा दिम कत्था इसन बाचकी। तो ऑप्शन क हूँ सही रई, ऑप्शन ख हूँ सही रई। ठीक रई? ऑप्शन ग नू एरदत, कहानी उपन्यास की अग्रजा है। अग्रजा मुन्द बारे रई, मने बआ ओंगदत अगुवा हिके। अरा उपन्यास नू ढेर बग्गे कत्था मनी, ढेर बग्गे खीरी रई। हुरमी खीरी मिलाय के उपन्यास। अरा हुरमी कत्था गही ओन्टा सन्नी कोना, जुक्की कोना, जो खोड़ा दरा जे कत्था मना लक्की रई, आदिन कहानी मंजा केरा। तो मा ओंगदत उपन्यास नम बचा टोड़ा लक्का पूरा जिंदगी ता कत्था तेंगा लक्कदत। तो ओन्टा आलस कत्था तेंगदत उजरा बिजना गूटी, तो आलर इदे बग्गे बअनर, आलस कोड़े रहचस, आस गही नलख एन्ने लेखा रहचा। अरा आस गही ओन्टा एकअम खीरी जे मनी, या एका ओन्टा बेड़ा ता कत्था मनी, अदिन बअदरा आ आलस गही हुरमी जमा कत्थन नाम तिखड़ा ओंगदत। तो एन्ने लेखा बआ ओंगदत कि उपन्यास गही जे अगुवा रई, जे कत्था तेंगु आबो जे रई, आद खीरी हिके, कहानी हिके। ती ऑप्शन ग हूँ सही रई। ऑप्शन घ नू बअनर, उपन्यास सामान्यतः संक्षिप्त होता है। अरे, अक्कुन तो कत्था बआ लक्कदत, सन्नी कोना कत्था मनी एकसन खीरी नू। अरे, कोहाँ मंजा केरा होले तो उपन्यास मनी काली। अरे, उपन्यास गही सन्नी कत्था मनो, होले तो खीरी मनो कालो। तो उपन्यास, उपन्यास मला रओ कालो। तो इदिंग रई, उपन्यास सामान्यतः संक्षिप्त होता है, ई कत्था मल मना। उपन्यास एका बेड़ा हूँ संक्षिप्त मल मनी, आद सन्नी कोना नू मल मनी, जुक्की नू मल मनी, आद तिखड़ा, तिखड़ा, तिखड़ा ढेर कोहाँ लेखा मनी, दिघा मनी। तो एन्ने लेखा कत्था रई, तो जमा नीम एन्दरा चिचकादर अक्कुन, लगभग, लगभग नीम सही से तेंगकादर। नेट गही नेड्डा रई सर, 22/2/23 एग्जाम रई सर। हाँ, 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 सही तेंगा लक्कदर। 22 गही दिंग रई एग्जाम, ख़ने जे दिन ओथरका रअदन एन। सही रई। 21 या 22 बाचका रहचकन, 22 गही रई। नोटिफिकेशन चिचका रहचकन अइय्या नू। एडमिट कार्ड हूँ निमा डाउनलोड मंजा केरकी रई। संदीप उराँव, ठीक रई। 9 का B, 9 का B किसने कहा? श्याम उराँव, 9 का B? 9 का B नहीं होगा। उपन्यास जीवन की विस्तृत व्याख्या है। उपन्यास सामान्यतः संक्षिप्त होता है, ये बात गलत है। तो हम देखेंगे क्या होता है भाई, सही बात है। कहानी और उपन्यास के अंतर के संबंध में कौन सी उक्ति सही नहीं है? सही है नहीं, सही नहीं है, वह है उपन्यास सामान्यतः संक्षिप्त होता है। ठीक रई, पुना मेन्ता तरा कालोत। कुँड़ुख़ पुरखा खीरी के संपादक कौन है? तेंगा भैया, ऑप्शन क निर्मल मिंज, ऑप्शन ख दौले कुजूर, ऑप्शन ग अहलाद तिर्की, ऑप्शन घ पीसी बेक। ई तो कत्था रई सीधे सीधे। कुँड़ुख़ पुरखा खीरी नहीं टूड़कानर, कुँड़ुख़ पुरखा खीरी टूड़कादस अहलाद तिर्की, संपादक अहलाद तिर्की। ओ, इसका उत्तर ही नहीं दिया गया है। ठीक है, कोई बात नहीं। चलिए, अब आइए अपना लास्ट क्वेश्चन, इसी में तो उत्तर ही दिया हुआ है। पाश्चात्य नाटकों का अंत प्रायः कैसा होता है? पाश्चात्य मंजा केरा आधुनिक नू जे यूरोपियन कंट्री मंजा केरा, अरा विदेश ता जे कत्था मंजा के खीरी मंजा केरा, अबड़ा सब जे नाटक गुट्ठी जे मनी, आद एकासे मनी। तो इदिन तेंगा। जे ई खीरी अदी ऑप्शन एकासे मनी, अदी खीरी जे एकासे मनी, जे विदेश ता जे खीरी गुट्ठी मनी अदिन पाश्चात्य नाटक बअनर, अदी गे एकासे मनी, ऑप्शन क सुखांत, ऑप्शन ख दुखांत, ऑप्शन ग दोनों, ऑप्शन घ कोई नहीं। इदी कत्था रई यूरोपियन नाटक या फिल्म हूँ एरोत नाम, एरा नम्है देश नू जे रई एक एन्ने लेखा कत्था मनी, ई एकअम खीरी मनो, एकअम नाटक मनो, फिल्म नू हूँ नाम एरदत गुट्ठी, कि एका बारी जिंदगी ओरे मनी, अरा दुख खिलपैत मनी, पहें मुंजा बेड़ा नू हुरमी सुख दिम सुखे मनी काली। एन्ने लेखा कत्था मनी। पहें पाश्चात्य नाटक नू एन्ने लेखा मा मनी। बग्गे अइय्या नू सुख मनी, दुख मनी, लेकिन प्रायः जे रई आर गे नू दुखांत दिम मनी, माने दुख दिम मनी। हुरमी चे कोड़े कोड़े खीरी चलरआ लक्की रई, अरा मुंजना बेड़ा नू दुखांत मनी काली। नम्है खीरी जे रई, नम्है कुँड़ुख़ नू ओन्टा खीरी रई, अंजला, नीम बचचका मनोर, टूड़का बचचका मनोर। आदी ओन्टा एन्ने लेखा खीरी रई, एकइय्या नू जे मुंजना बेड़ा नू, जे मुंजरी जे, मुंजना जे मनी आ कत्था, आद दुखांत ती मनी। अइय्या नू अंजला जे रई, नायिका जे रई आद, एकादे गे हन्नी खीरी रई, प्रधान नायिका अदिंग रई। अदी गे कत्था मनते मनते मुंजा बेड़ा नू आद मुंजरी काली। अरा जे मुंजरना जे रहचा, आद कोड़े ती मल मनी, अरा सोग्गे लेखा कत्था मनी, ख़ने इदिंग मने प्राय, ख़ने आदिन ई खीरी रई, पाश्चात्य शैली लेखा खीरी रई कुँड़ुख़ गही अंजला। इदी रई, इदिंग मनो कालो, इदी गे ऑप्शन मनो कालो, जो पाश्चात्य नाटकों का अंत प्रायः कैसा होता है? प्रायः दुखांत अंत होता है। इन्ना ता इदिम बेड़ा, अरा ओन्टा कत्था तेंगोन, निमा गे ऑनलाइन टेस्ट नन्ना रई, एका बेड़ा हूँ टेस्ट नना बेद्ददर निमा गे टेस्ट नन्ना रई या ऑनलाइन टेस्ट नू भाग होना रई, होले ओन्टा ऐप रई, नीम असन काला दरा हूँ नीम प्रैक्टिस सेट नना ओंगदर नीम। ईद ऐप गही नामे रई हनी रंपा एकेडमी। असन नीम काला दरा हूँ नीम टेस्ट सीरीज नीम ज्वाइन नना ओंगदर। अरा असन निमा गे फ्री नू हूँ टेस्ट ख़क्खरो। असन नीम ऐप डाउनलोड ननोदर एरोर, होले असन फ्री टेस्ट नू नीम एरके, असन निमा फ्री टेस्ट हूँ मौजूद मनो, एरा गे मनो। अरा नीम असन हनी काला दरा हूँ ज्वाइन हूँ नना सकदर नीम। तो निमा असन काला दरा नीम अपना अपना एरा ओंगदर के एकासे प्रैक्टिस रई, एका बेड़ा हूँ नीम प्रैक्टिस नना ओंगदर, क्वेश्चन सेट हूँ नीम असन ती नीम डाउनलोड नना ओंगदर नीम, एरा ओंगदर नीम। जो कि फ्री रई। अरा ओन्टा जे रई एंग्है यूट्यूब चैनल नू जे एरू अबोर रअदर नीम, एंग्है तो असन फ्री तो रई दिम, डिस्क्रिप्शन लिंक नू एन चिचलोन अदी, लिंक चिचलोन अदी गही ऐप गही। नीम काला दरा हनी गूगल प्ले स्टोर नू हनी सर्च ननके रंपा एकेडमी, असन डाउनलोड ननके, अदी ख़ोख़ा नू नीम एरके होले free test series, free test series नू एरोर। एक मिनट, एक मिनट, एदा लक्कादन। फ्री टेस्ट सीरीज नू कालके दरा एरके होले एकादे गे क्वेश्चन रई, असन चिचका मनो, असन नीम ज्वाइन नना दरा एरा ओंगदर, प्रैक्टिस नना सकदर, नना ओंगदर ऑनलाइन। अरा जे अजगो ता जे हनी कोर्स रई या टेस्ट सीरीज रई, अदिन हूँ नीम ज्वाइन नना ओंगदर। तो एंग्है चैनल ता जित्ता रू अबोर रअदर, आर गे लिए जे रई टेस्ट सीरीज नीम ज्वाइन ननोर, होले टोटल निमा गे 90% छूट ख़क्खरो निमा गे। एकदम ईद रई, अदी गे कोड रई, कोर्स नीम ज्वाइन नना ओंगदर नीम, अरा ईद हूँ ओन्टा रई, फायदा रई। जितना भी रअदर नीम या कुँड़ुख़ रअदर या जो भी हैं, वो लोग अगर इस रंपा एकेडमी ऐप को डाउनलोड करें तो उसमें जितना भी टेस्ट सीरीज है उसमें भाग ले सकते हैं और ये फ्री टेस्ट सीरीज है उसको ज्वाइन कर सकते हैं और जो पेडेबल है उसको भी ज्वाइन कर सकते हैं। और हमारे यूट्यूब चैनल वालों के लिए है कि वो लोग इस कोड का इस्तेमाल करें, अगर करेंगे KRX2023, इसको लेके कोड का इस्तेमाल करेंगे तो उनको कोर्स के फी में 90% तक छूट मिलेगा। और ये सिर्फ प्रारंभ के 100 लोगों के लिए ही है। और ये अभी तो ये चलेगा, अभी एग्ज़ाम अभी कुछ दिन में हो जाएगा, लेकिन अभी अगर ज्वाइन कर लेते हैं, ये कुछ ही दिन तक ये रहेगा लिंक, काम करेगा ये कोड। उसके बाद अगले कई दिनों तक अगर कभी भी ये उनका कोई कोर्स होगा तो वो भी इसका भी फ़ायदा उठा सकते हैं। तो ये मौका है, बेहतर मौका है, आप वहाँ जाकर काम ले सकते हैं। ये सिर्फ मेरे चैनल वालों के लिए ही है कि आप जाके इस कोड का इस्तेमाल करें। रंपा एकेडमी में फ्री ऑनलाइन टेस्ट का भी इस्तेमाल कर सकते हैं, पेबल टेस्ट का भी इस्तेमाल कर सकते हैं, और कोई कोर्स भी होता है तो उसका भी आप इस्तेमाल कर सकते हैं। ये सब जो ये ऐप मेरा नहीं है, लेकिन इस ऐप में हमको ये सुविधा मिल रहा है, मेरे रिक्वेस्ट पे, मेरे व्यूअर्स के लिए ये सुविधा है। तो ये ऐप, मैं बहुत ही शुक्रगुजार हूँ कि इस ऐप ने हमको ये दिया है मौका कि हम कुँड़ुख़ के लिए एक प्लेटफॉर्म तैयार करते जाएं और वो हमको ये दे रहा है। तो ठीक है, आप लोग ज्वाइन कीजिए। मिनिमम से मिनिमम चार्जेस रखने का प्रयास कर रहा हूँ कुँड़ुख़ का, और आप चाहें तो उसका और भी कोई कोर्स ज्वाइन कर सकते हैं। यही सब बातों के साथ हम आज का क्लास ख़त्म कर रहे हैं, हम ऑफ कर रहे हैं, और आप लोग के लिए नए नए फिर क्वेश्चन हम लाते रहेंगे। और फिलहाल आप लोग ऑनलाइन टेस्ट सीरीज में भी ज्वाइन कर सकते हैं। ई बादरा कत्था एन मुंजा लक्कादन, एन्दरा एंके मेन्ना रई, होले मेनके, कमेंट ननके। जय धर्मे, कत्था बआ लक्कादन, मुंजा लक्कादन। होरमारिन दव माख़ा।